Welcome back after the break. Now on to our entertainment bash. We have a song from 70th Monthly Theatre held at Kalangan and a dance from Mansa Ban. So here we go. Sedang tubuhnya supena ye tai muja ya karzan matur talian mukayu mulut getai maka gopan matur talian mukayu mulut getai maka gopan Dream boy Sorai, dream boy, sangat tu sedang semakasai. Dream boy, tumu cakal sasorai. Dream boy, sangat tu sedang semakasai.
लायली कॅस कातरून सोडले गाडवा आशेक वाट लायली आशेक वाट लायली ज्या गिटाराची तार मार मार बाये मार वाजून वाजून काढगो बुजोनार वाजून वाजून काढगो बुजोनार That was a fabulous dance performance. We have a mesmerizing song by Ronnie De Cunha from Konkan Shahs held in Dubai for you. But after this short commercial break. ಮುಕ್ತಿಧರ ಜೋಸೆಫ್ ವಾಜ್ರ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರ ಮುಡಿಪು ಇದರ ವಾರ್ಷಿಕ ಮಹೋತ್ಸವವು 2007ರ ಡಿಸೆಂಬರ್ 4, 5 ಹಾಗೂ 6ರಂದು ಜರುಗಲಿರುವುದು. ಹೊರೆ ಕಾಣಿಕೆಗಳ ಮೆರವಣಿಗೆ ಡಿಸೆಂಬರ್ 2ರಂದು. ವಾರ್ಷಿಕ ಮಹೋತ್ಸವ ಡಿಸೆಂಬರ್ 4ರಂದು. ಡಿಸೆಂಬರ್ 5ರಂದು ದಿವ್ಯ ಬಲಿಪೂಜೆ. ಡಿಸೆಂಬರ್ 6ರಂದು ಸಾಂಭ್ರಮಿಕ ಬಲಿಪೂಜೆ. ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಆದರದ ಸ್ವಾಗತ ಕೋರುವ ಧರ್ಮಗುರುಗಳು, ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿ ಹಾಗೂ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ ಸಮಿತಿ ಮುಡಿಪು. आगो बाई तुझ्या रूपाक पिसवाला, आगो बाई तुझ्या सालीक मेसवाला. कौन तू कौन बाय सुंदरी, बाई तुझं संगात आशेला, तुझी सागूक तू तालोशेला. एक दिसलाय तू मुझे री, आगो बाई तुझ्या रूपाक पिसवाला, आगो बाई तुझ्या सालीक मेसवाला. कौन तू कौन बाई सुंदरी, बाई तुझं संगात आशेला, तुझी सागूक तू कालोजेला. एक दिसलाय तू मुझे री, पिसवाला मेसवाला
आशेला बुल्लोजेला बाई तुका मेळोंक तुझे लागी उलोक बैरा तावला कोरावला Muja, doyank tuka poluci aturai Muja, wege tuka arauci acapai Oh, muja, doyank tuka poluci aturai Muja, wege tuka arauci acapai Ya muja jiwan tuli bogna, कशे तुका कळूचे समजाना एक दिस जर तुका देखलेना ते मुझे सुख जाऊचे ना एक कडी रावून एक सुख बुलई तू ये सुंदर मारा अगो बाई तुझ्या रूपात पिसवाला अगो बाई तुझ्या सालीक मेसवाला कोण तू कोण बाई सुंदरी बाई तुझं सांगात आशेला सांगू तू कालोजेला एक दिसलाय तू मुझे दी अगो बाई तुझ्या रूपात पिसवाला अगो बाई तुझ्या सालीक मेसवाला कोण तू कोण बाई सुंदरी बाई तुझं सांगात आशेला सांगू तू कालोजेला एक दिसलाय तू मुझे दी पिसवाला मेसवाला आशेलाम पुल्लोजेला बाई तुका मेळोक तुझे लागी बुलोक बैरा तावला कोण तावला Here we go, sang बाय तुझे नाव किती रावताय तू खंयसर मुजा घरच्या काऊं धाडतलो तुमगे हो सांग बाय तुझे नाव किती रावताय तू खंयसर मुजा घरच्या काऊं धाडतलो तुमगे हात तुझो हांव मागतलो उतराची मोदी हांव घालतलो खरारू वेगीस करतलो उपना चिठी तुका बसयतलो महिना भितर आमचे लगीन जाऊन तुका मुझेच करतलो अगो बाई तुझ्या रूपात पिसवाला अगो बाई तुझ्या सालीक मेसवाला कोण तू कोण बाई सुंदरी बाई तुझं सांगात आशेला लागूक तू कालोजेला एक दिसलाय तू मुझे दी अगो बाई तुझ्या रूपात पिसवाला अगो बाई तुझ्या सालीक मेसवाला कोण तू कोण बाई सुंदरी बाई तुझं सांगात आशेला सांगूक तू कालोजेला एक दिसलाय तू मुझे दी पिसवाला मेसवाला आशेला पुल्लोजेला बाई तुका मेळोंक तुझे लागी बुलोक बैरा तावला कोरावला Enjoy the song? Well, with that, we have come to the end of our today's transmission. I, Kirti, take a leave from you, assuring you that we will be back tomorrow with more news and entertainment program. Till then, take care.